चार गाड़ी नंबर मतलब बदमाशां का क्षेत्र यार, बच कर निकले यहाँ से जितना बच सके, अपनी आकड़ में गाले। तो हाय हेलो गाइस, आपके भाई आ चुके हैं आज एक और झकास वीडियो लेके। तो आज की वीडियो है एकदम यूनिक, कुछ अलग, कुछ हट के होने वाला है। तो आज की वीडियो में, और भाई साहब हैकर आ रहिस भाई, अउ ऊपर ले मार के साला मुड़ कान ला ढटा ढा भा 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 देत रहिस हे। तो कुछ समझे नहीं आइस बंदा, और आगू में दिखत हे, अउ ए दे ऊपर में साला होगा गेमर, होगा गेमर हे। अबे ऐसे अलकरहा मारत हे कि दिमाग एकदम खराब हो जाथे। देख, देती उड़िया उड़िया मारत, मतलब कुछ भी। त एकर लिए गरेना फ्री फायर ला कुछ न कुछ करना चाहिए। हमन जैसे कि बघवा मेर कोई इज्जत नहीं है, कुकुर सही मोला तो पूरा कुकुर सही मारिस। मैं जात रहे त ऊपर ले ढा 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 भा भा दिस त महूँ छेतका फेंका गए। त महूँ का करते, हैकर बाबा मन करे ले, हैकर ऊपर ले आके दे देथे त भोंय भोंय, त मैं छका करे कतक ग्लू वाल लगाते, कोन करा का काम आते, ग्लू वाल तो पूरा घेरते तभो ले ऊपर मोर मुड़ ऊपर में, त मोला तो मार सकत ना। तो जेती पात तेती पहला चीट किया जाए, बहुत हो गए एकर। त एकर लिए गरेना फ्री फायर ला कुछ न कुछ करना चाहिए, मन ला बैन करना चाहिए। बैन तो होथे खैर, हमन के दे सपोर्ट का बोलथे यार, चीट के ऑप्शन दे, चीट यानी का बोलथे, चीट हमन दे दे हन ओती ले। अब एकर लिए कुछ न कुछ होना चाहिए, लेकिन इसना ला गेम में घुसे ही नहीं देना चाहिए। त मैं गरेना वाला मन ला ये अपील करना चाहत हूँ कि फ्री फायर में हैकर वाला ला घुसे ही नहीं देना, ओकर लिए कुछ ऑप्शन ही नहीं, जैसे कि कोई भी हैक करे तो लोग घुसे खेले, वो कुछ करे झन देती, यानी ओकर आईडी सीधा यानी हैकिंग यूज करतिस, मतलब ओकर आईडी होबे झन करतिस, यानी प्ले का बोलथे, हट जातिस ओकर आईडी अपने आप डिलीट हो। ए मन की वजह से हमन के पूरा लॉस हो गया, हमन के पूरा गेम जो खेलत रहेन दोस्त एक साथ हंसी मजाक करत त मजा नहीं, मूड ऑफ हो गए। त ए मन के तोला आप मन ला औकात बतात हो, एकर होगा गेमर, एकर कतना हजार लाइक, एकर 8826 लाइक, 65 लेवल के बंदा, वो 3 स्टार लगे ले। तो अब इसना बंदा मतलब ओकर साथ देख ग्रैंड मास्टर, बाबा रे, दू झन ग्रैंड मास्टर में हे, अब एक झन होका गेमर हा, वो हीरोइक में देख तो 5 स्टार, त एमन काबर नहीं स्टार करी भाई, हर बार ओकर हर बार बुइया होत हे त। त आप मन ल फिर दूसरा बंदा, बाबा रे, तेज 555, एकर दद्दा रे, एकर 15,000 लाइक, देख तो 69 लेवल में बस, बाप रे, इतना लाइक और इतना ग्रैंड मास्टर, ए पूरा हैक के कमा लेता। ए मन ला जरूर से जरूर बैन करना चाहिए, बस मोर यही अपील है। और ये भी खेलत रहिस ए मन के साथ 9460 लाइक है, त ए मन ला ना कुछ करना चाहिए यार, ए मन के लिए कुछ भी ऐसे कुछ करना चाहिए कि मतलब खेले मत मिले। त बस आज के वीडियो में इतना ही बताना रहिस हे। Bye bye, bye bye, bye bye, bye bye.